जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन ला पसंद हे संगवारी हो। देख सकत हव धूप ला कतना ज्यादा हे, खुशी पानी भरत हे। रेती मन ला खुशी के पापा ह डोहारिस संगवारी हो सुबह उठ के। थोड़ा सा ही कल शाम के डोहारे रहे हों ना, सुबह उठ के डोहारत रहिस। महूँ उठे रहे हों, लेकिन मैं फिर जाके सो गे हों। तो अकेला भर के वो लात रहिस हे। फिर मैं उठे हों, फिर गए हों डोहारे, मतलब डोहारे नहीं हों मैं, हवा भर भर के बोहाए हों। चाय वगैरह पी डारे हों। अउ सब्जी काटने तेन अभी पड़े हवे। का सब्जी बनाहूँ, दिखात हूँ आप ला। देख सकत हव, आलू भांटा भी हवय एकर अंदर में, अउ बरी भी डालहूँ सोयाबीन के। अंधन चढ़ गए हवय। मसाला पीसहूँ। मोबाइल देखत हे कोन काय। ये दे, रख बेटा। खुशी के पापा पूजा करत हे। हाँ, ए ना, हाँ, डरे। पुपू ने, हाँ, तोला तो खाली पुपू। हाँ, पूजा चलत हे, करत हे। बनाहा कोई सब्जी ल त नहीं बनात हव, बना हे। ए दे, आगे। खाली एकर पुपू दे, रोना बस ओतने हे ला। एती देख तो, एती देख ना। ए, ए। तो संगवारी हो, ये वाला प्लांट ला मैं उखाड़ के गमला में लगाहा हूँ, कहत रहे काहे के बहन ठीक नहीं हे, सूखा तो नहीं के, लेकिन ये पूरा सड़ गए, देख सकत हो। ऐसे सोचे छुए तो उखड़ गई, सड़ गए पूरा, देख सकत हो। तो हमन गोंदा लगा दे, एकदम छोटा सा जामुन के तीर में, तो गोंदा लगा दे संगवारी, पूरा सड़ गए, भारी पछतावा लगत हे। इतना अच्छा दिखाया है जब रहिस हे गमला में, यहाँ ला एकदम से हरा भरा। बादल भी गए, कपड़ा लगे हैं। तो संगवारी हो, मोर एरिका पाम ह सड़ गे, तो बहुत ज्यादा पछतावा लगत हे। कपड़ा अभी धोए हूँ, पानी भी टिपकत रहिस, अभी बादल भी करे हे। तो का चीज बर अभी धोए हूँ कपड़ा मन ला, मैं बतात हूँ। काहे के देख सकत हव, लाइट फिटिंग चलत संगवारी हो, मतलब हो गई हवय कंप्लीट। खुशी देख सकत हव, गिरे गिरे हे नाली म, तेला निकालत हवय। अम्मी। देख सकत हव। अम्मी, ओ पर, ओ ठन ले नाली म ले, हाँ, दे ना। लाइट फिटिंग होत रहिस संगवारी हो, तो वही करा ले। ये वाला बोर्ड हे, देख सकत हव, पानी वाला, ये वाला बोर्ड से ऐसे ले गे रहिस लाइट ना, तेरा वाला बना तो नहीं, इसे धो, त नहीं धोए रहे हूँ, इसे भी थोड़ा सा रहिस, मैं बाथरूम में जाके नहा लिए हूँ, तो अभी धोए हूँ, नहा मरी से फिर बहुत ज्यादा घाम हे संगवारी, गर्मी में बादल भी गिरत, पानी भी गिरत जैसे हो। ये सब बर्तन वगैरह सब पड़े हैं, लादे से हैं बेचारा। नहीं सकत हूँ। एक छिन बादर करत हे, एक छिन घाम। ए, मेरा कनेक्शन टूट गया संगवारी। ये दे, अभी मोर ध्यान गइस हे। ये दे, लाइट ह बाथरूम के अभी नहीं जले, लंग के जलही। ये दे, मतलब खिंचाइस होही ना, तभी टूटे हे राम के। हाँ, रेती हाउ बाँचे संगवारी हो अभी। खुशी के पापा मन डोहारे, मैं सुबह डोहार हूँ का दृश्य। देखत हव मोर मन रही त डोहार देहूँ थोड़ बहुत। कत्ता कन बाचे हे, आप मन दिखात हव। चड्डी रख दे चिकू पापा के। धर ना गा। ज्यादा नहीं हुए। देख सकत हव, थोड़ा से बचे संगवारी, कांटा रखेन, काहे के गैया मन सींग म मार मार के बीच में दरवाजा ह तो सामने तरफ खुलथे। भाई के ना, रापा म लाग वाग दिही, मत कर। रहन दे, ऐसे भी अभी अउ थोड़ा खने ल पड़ी, ढुलाऊ बनाबो ना। हाँ, बर्तन और मांज लो, फिर देखिए। ला है ना। संगवारी हो, देख सकत हो, लंगन ईंटा ला घेर के माटी डाल दिए हूँ। ये अंदर के माटी है, अभी नाली लगे, अउ खने हो, तेन मिला के डाले हूँ। अउ रेती भी डोहारे हूँ, थोड़ा सा अउ बचे संगवारी, लेकिन बादल ला आप मन देख सकत हो, मौसम खराब हवय, तेकर वजह से रेती पड़े हे। अभी ओला पहले छेना वगैरह तोप देथव, थोड़ा सा ही है बस नीचे में, नहीं है। छेना तो दोपहर में ही उठा दे होती, ओती बकर रहे यहाँ पे ना, कल नहीं पारी, कल से पारी। डाल के तोप दे हूँ संगवारी हो। करा ले, नहीं सकत है, करा ले, बनात आत रहे हूँ। देख सहेली मन तेन मन ला तोपिहा, पानी के कोई भरोसा नहीं, कतका दिन गिर जाए तेन। एक ट्रैक्टर रेती है, देखा था, कम से कम 10 घंटा थोड़ी करही। नीचे में फिर भी मैं कहा, मैं बरगद के पेड़ लगाए हूँ आज। देख सकत हो, बरगद के पेड़ है संगवारी हो। ओहवा, ओकरा दीवाल म रहिस हे। एकरा दीवाल म रहिस हे। इमन बाजार जाबो कहिके जल्दी जल्दी नहात हो, मौसम ल देख सकत हो। हमर गाँव के आज बाजार है। नहीं ना बेटा, ए चीकू, घमेला फूट जा, बाहर निकल। हाँ, वो नहीं जा, चल एतिया। बाजार जाए बर गिन गिन के डोहारत रहिस हे। एमा डोहारत रहिस हे, गिन गिन के चीकू है। 20 घ डोहारे हूँ, 10 घ डोहारे हूँ, मोला इतना देबे, पैसा 20 देबे, 50 देबे, ऐसे करत रहिस हे। और लाइट मन जला देथों। हो जाए, फिर पानी बाहरी बाहर पहले काम निपटा लेथों संगवारी।